पप्पा जमीनवा बेच देवे त कैसे भैया भौजैया के मुहमा देखेबे? पप्पा जिंदगी भर के लिए नैहरवा से चिन्हा जीवे। बेटी, जहाँ तोरा हम हाथ धरा दिलियो तहाँ चुपचाप रह, नैहर के आशा मत कर। समझ की भाई भौजाई माई बाप सब तो नैहर में मर गेल थू, यही तू सोच ले बेटी। ऐसे काहे बोला है पापा? जब तक माय बाप बच्चा है तब तक कैसे नैहरवा भुला जीवे पापा? तब का कर सकना ही है बेटा, जहाँ कुछ बोलना ही तो फिर अबरी बुढ़वा घरवा से निकाल देता। भाई भौजाई केकरो होल है गे, निकाल देतो घरवा से तो जिंदगी भर तोरा के ढोता। तब बात खिस्सा आगे बढ़ावल जाए कि आओ कोई अइते थी। ई एगो बाबू साहब आगे पीछे हो रहे, कोई आओ आवे थथु रे। रुखा ने 2 मिनट चाचा, ससुरा ससुई आवे थी। अच्छा, और ई नलवा मैया बापा आवे थथु और डुप्लीकेटवा पर विश्वास नहीं हाव? विश्वासे रहता धनेश्वर भाई तो इतना करके धर देते हाल। कहा कुछ ही आजकल सबके साथ वही गुजर रहा है भैया। बेटा के शादी कर दिला, माय बाप बिसर गेला, ओकर माय बाप सासे ससुर हो जा हथिन। त तोहन अपन जमानवा में सास ससुर के बात नहीं माना हला चाचा? हमन के जमानवा में फोन चला हले बाबू। ओकर बेटी के दामाद सास ससुर मार के भगावल थी तो उ भाग करके जा हले नहरा, तब जाके माय बाप के सब डिस्टांस सुनावा हलथिन कि ऐसे ऐसे कर को ससुर ससुरिया। और आजकल के एकरा बेटी के तो कानवे पर फोन रखा हथिन कि भात बनावे थी मैवा त दाल बनावे थी मैवा त खैनी मैवा। एकरा बेटी के रे कहाँ से कहाँ पहुँच गेलथिन बाबू। अब वो जवानवा बदल गए भैया। आजकल तो देखा ही कि लेटरिनों पर बैठल रहती तो हलोप हलोप करते रहती। अरे बैंक के पहले लेटरिनवा कर लेने तो बाद में बतिया, यहाँ का बड़का तू अफसर हो रहा कि बाद में तोरा टाइम ना मिलता। आगे मैया देखी, छोटका भैया के ससुरा ससुरिया दोनों आवे थी। आई त हथिन, आई घड़ी एखनिए मैया बापा बनल है हथिन, त एखनिए तो आग लगा करके धैले हथिन। जैसे जैसे सिखावा हथिन बेटिया दम दा के, वैसे वैसे करा हथिन। प्रणाम पापा, प्रणाम मम्मी। खुश रह बेटा। जहाँ न पापा, तोरे इंतजार में सब बैठल हथुन। लगा आइए गेलो समझिए ना हो विनेश्वर भाई, लगा समझिनियों के लेकर के अलो है। बहन के भरुआ है कि मेहरारुआ के साथे ले घरवा से का कोई लेकर के भागी ते हाल। सब पंचों से प्रणाम। प्रणाम प्रणाम, आओ बैठा, तोहर इंतजार में हमनी 1 घंटा से बैठल हिये। तब बैठल काहेला? 10 पंच है तब बात खिस्सा आगे बढ़ावे के चाही की। त तोरे दामाद जी काल काथुन की हमारा सलीका बापा के आवे ता आगे बात खिसा बढ़तो। अच्छा, मना हम ओरिजिनलवा बापा या भाई साहब डुप्लीकेटवा थी। प्रणाम भाई साहब। काहे ला जरल दहिया में नून रगड़ा है? चला बात खिस्सा आगे बढ़ावा सरपंच साहब। जरा रुका ने सरपंच साहेब, लगा भाई साहेब समधिनियों के लेके अलथिन है बापा। प्रणाम समधिन, बड़ी दिन पर दिखाई दिल है। करम तो यही ना हाथी गे। प्रणाम प्रणाम, चश्मामा से लोका हो। सूझत ना है त ऐसी तोहरा चिन्ह ले लिए समधिन। अरे बाप रे बाप, ई घड़ी तू कौन चाकी के आटा खाए था कि दिन पर दिन मोटाए था? जरा बता दा समधिन, कारा भाई भी एकदम दहिया छोड़ ले जाए थे, वह चकिया कटवाए हो खैते। चुपचाप जे कारे आइल हा से कारा जाय बाखित बता देबो कारा जी कि कौन चकिया के आटवा हम खाहिया। जरा बता दिया समधिन, एकदम काट कूट के 20 किलो हो गई है बापा। ए कारा भाई, जो तू हमें बैठ करके खूब बतियाई है, जो तोरा मर देते ने कौन काम करे? हम बोले तू कौन काम कर रहा नहीं हो, जो तू हमें बैठिए जो। चिन्हा पर्ची करे थलिए हो बिनेसर भैया, अब हो गेलै, छोड़ा हटावा, अब नहीं कुछ बोलबो, बात आगे बढ़ावा। हाँ तो चुपचाप रह तू, अब तोरा कुछ नहीं बोले ला हो। हाँ तब बोला चनेसर जी, कैसे कैसे काम मैटर होला है? तू ही शुरू करा। देखा सरपंच साहब, शुरू से सब कहानी हम बता दियो। ये अपन बच्ची के शादी सेट कल हमारे बच्चा से, तिलक तय तवान हो गया 6 लाख रुपया नगद, एक भर सोना, एगो बुलेट गाड़ी और एक चौका बर्तन। हमरा दिन से अगुआ हथिन फेकन भाई और इनका दिन से अगुआ हथिन धनेसर जी। धनेसर जी, अगर गलत कुछ बोलबो तो बीचवा में टोकिया कि हाँ भैया, ये बतिया ना होले तो गलत बोल रहा है। आहा, तू बोला ने, तू गलत बोल के कहाँ जीवा? पाँच पाँच के घेरा में धराइए जीवा। हाँ धारन भाई, हम तो अपने कहे थे कि जहाँ गलत बोलो तहाँ धरिया। शादी ब्याह तो हो गए मुखिया जी, ओकर बाद ये सब 3 लाख रुपया लेकर के गेल थे हमारे घरे दिन बैठावेला। तो हम कहली ना 3 लाख में दिन ना बैठतो, पूरा पैसा 6 लाख देवा ता दिन बैठतो। तो लाफड़ा होले, पैसा बीघा बीघी हो गए, सब चल गए घरे। ओकर बाद का नुकसान निकलल थीन कि बढ़िया 2 कट्ठा जमीन हो, रोड साइड मकान बनावेला से ना होवे तो तोहरे नाम से लिख दियो शादिया कारला। तो फिर लुंडी सुदी करके फेकन जी सब समझेलथुन हमरा सरपंच साहेब, फिर हमरो काम मती घुरला से बेटिया के 2 कट्ठा सब जमीन लिख देलथिन। शादी ब्याह तो हो गलो। यही बात न हो फेकन जी, गलत बोलो तो धारिया, बार बार हम बोल के जाए थियो। हाँ बोला ने भाई, तू गलत बोलबो तो हम खुदे बीचवा में टोक देबो। अब तू सही बोले था तो हम कैसे कही कि गलत बोले था, बोलते जा। शादी ब्याह तो हो गए सरपंच साहेब, ओकर बाद एखनी पूरा परिवार का दिमाग लगेलथिन कि शादी ब्याह तो होइए गेलै, उ खेतवा में मकान बना ले बनेला पीछू का करते। इनका छोट बेटा हमरा से पूछलथिन हल, तो हम मना कर देलियै कि हमर खेत में मकान मत बनैया, और जहाँ बनैला है तो तोहर बहिन के हम अपन घर से निकाल देबो। फिर भी जबरदस्ती आकर के सब हमर खेत में दवा चाहते हलथिन, इसीलिए हम जा करके खीस में इनकर बेटी के निकाल दिली। सरपंच साहेब बात सच सच यही है, बरम बाबा के नीचे ब्रिज पर बैठल हो, झूठ ना बोलबो 5 के ग्राम में सरपंच साहेब। जो भी बात चनेसर जी बोले हैं से सही है कि गलत है धनेसर जी? आप तो अगुआ हैं, आपको तो सब पता होगा। नहीं भाई साहब, जो भी कुछ बात बोलल थी सब सही बात है सरपंच साहब। गलत बोलता थी तो हम टोकती ना है, ये सब बात होवे के लिए तो का गलत बोले थी। जब ये सब बात सही है तो गलत आप लोग का न है जी, इसमें चनेसर जी के गलत कहाँ है? जब आप लोग इनको 2 कट्ठा जमीन लिखे हैं तो उसमें घर कोई जबरदस्ती काहे बनावेगा, और दूसर कोई बनाता तो अलग बात था। आप ही के परिवार, आप ही का बेटा घर बना रहा, तो ये सब सरासर गलती आप लोग का न है जी। एक बात हमहू कहल चाहे सरपंच साहेब कि इनका ही हमर दामाद गेल थी हाल, तो जबरदस्ती कहल थी हाल कि हम तोहर खेतवा में जाकर के घर बना लेबो, कि आओ तोहरा कुछ कहल थी हाल भाई साहेब? हाँ कहलथिन कि 3 लाख रुपया तोरा जा दे देबो, 1 कट्ठा दे दे हमरा घरवा बनावेला। तो हम कहलिए ना 3 लाख में ना हो तो कम से कम 8 लाख रुपया दा और जा 1 कट्ठा हम घरवा बना लिया। ये बतिया हम धरे से जी के ना फोन करके बोलिए, पूछा तो। हाँ भाई बोल रहा हल, हम कहाँ करलिए कि नहीं बोल रहा हल। जाना सरपंच साहब, ये लड़ाई में न गलती चनेसर जी के है न बिनेसर जी के है, एरा में 16 न गलती बिनेसर जी के ननका बेटा के मोटमथाई खाली कर रहे है। जब कुटुम्ब माना कर दल कि हमर खेत में घर नहीं बनई है तो जबरदस्ती घर बनाना जरूरी है। और तू कहा ने भाई साहब कि पूरा परिवारवा मिल के ऐसे कर रहा थी, गलत बात। एकरा भाई माना कर रहे, भौजाई माना कर ले, बाप माना कर ले, माय माना कर ले, पूरा गांव टोला टाटी हमनी सब माना कर रही कि दूसर के जमीनवा में ऐसे काहे कर रही रे, जब नहीं कहल को तो गलती इनकर बेटा करा ले तो ई न समझता थी जी, अगला आदमी ना ना समझ, तो अगला आदमी तो सीधा जाने थे कि भाई इनके हमरा 2 कट्ठा लिख करके देखी गड़ी उड़वा के बना रहा ले, नहीं इनकर जमीन में घर बनाई था ना तो बेटी के निकालता तू ना, तो 16 आना गलती तो नहीं पूरा परिवार ना कर रहा है जी जानबूझ के। नहीं समझा है भैया, कहा ने एकदम मोट माथा है, एकरे चलते दोनों भाई बहन पटका पटकी भी कैल थी, बड़का छोड़ा मारबो करके। पूछा न धनेसर जी से, कहा हम गलत बोले थी हो? नहीं समझता है ना तो समझाइए, इसमें चनेसर जी के कोई गलती न है, आधा से तो ज़्यादा पंच आप ही लोग के तरफ से है। आप ही लोग बताइए कि इसमें चनेसर जी के गलती है कि बिनेसर जी के? नहीं भाई, हमारे हिसाब से तो 16 आना गलती बिनेसर के बेटा के है, जबरदस्ती ओकरा में घर काहेला बना रहले है। पहला गलती तो आप इधर कर रहे हैं, दूसरा में अगर अगला आदमी गुस्सा पिता में आपको बेटी के भेजिए दिया, वो भी इज्जत प्रतिष्ठा गाड़ी से, तो आप लोग को गाड़ी रखने का क्या जरूरत था और ड्राइवर के साथ मारपीट करना, से हमको पहले बताइए। ये गलत बात हो सरपंच साहब, ड्राइवर बाबू में हमनी कोई परिवार ठेकवे न कैलिए, सामना ही न खड़ा तू पूछा तो जरा। हाँ धनेसर भाई भला के गरम होती कि तू हमार बेटी के पहुँचावे वाला कौन हो भाई, एकर कोई परिवार ना आल थी तो खुद हमार बेटी मना कर दिल के कि इनका नहीं कुछ बोला चाही तो हमरा यहाँ तक पहुँचाबो कैल थी। एगो बाबू साहब आवे थलो तो बीच रास्ता में छोड़ करके हमरा भाग गलो, तो तू ही बतावा सरपंच साहब कहाँ तक के सही है। ठीक है हमारे बेटी के तुहानी घर से निकालिए दिला हाल, तो इज्जत प्रतिष्ठा से ला करके हमरा सौंप देता कि ला अपन बेटी के रखा, हमरा कोई मतलब ना हो। ती कहाँ तक तू खोबा कि दामाद बीच रास्ता से छोड़ करके भाग गई थी हमारे बेटी के, हियाँ तक उनका हमारी डांग लाठी से मरती यार। सरपंच साहब जरा तू ही बतावा तो। अरे त घरवा जा करके साला नाकी रोवानी के हमरा भार दम मरलथिन है, साला सब मिल के हमरा बुरबक बनावा है रे। त कौची कहियो चाचा, तू चलैनी बेटवा के घरे से साथे की जो धार करके आई है और बेटवा बीचे रास्ताइये में से छोड़ करके भाग गेला और हमू छोड़ करके भाग जीती था त ई घड़ी तो आओ तोरा जूता के माला से स्वागत करता थू हाल। देखा सरपंच साहेब, ई पॉइंटवा में 16 आना गलती समधी साहेब और समधी साहेब के बेटा के है। जब केकरो बेटी के घर से निकाल देला है त अगला के सोपता है हाल ने कि हाँ ले जाए अपन बेटी के रखा कि बीच रास्ता में छोड़ देवा है। ठीक है तो बच्चा बोल रहा है, अगर हम हूँ बीच रास्ता में छोड़ करके भाग जीतिए हाल तो वो कहाँ जीता हाल बच्चा ओकरा देखल हलाई। ना यहाँ तो गलत है ये चनेसर जी के बेटा के, जब आते हले पहुँचावे तो घरे पहुँचा के जीतल का यहाँ डांग लाठी लेके खड़ा हल थी कि मारता थी हल। इतना हमनी गंदा विचार के नहीं है सरपंच साहब के धीव दामाद के डांग लाठी से मारा ही है। अरे डर से दामदा भाग गेलो हल भाई साहेब, हमरा काहे इतना हलो जाना चाचा, हम बच गेलियो बीच रास्तावा से भाग गेलियो से विकासवा धारे गेले ना सेरा बाडी मारल थी। हाँ हाँ डर से भाग गेल थी, हमनी समझत नहीं ये बात के। आगे कैसे होते सरपंच साहेब, कुछ उपाय बताब। उपाय को बताइयो, उपाय तो यही हो कि इनकर खेत में घर नहीं बनावा और जैसे अपन पुथु के इज्जत प्रतिष्ठा से यहाँ पहुँचल के वैसे अपन ले जीते, और कुछ उपाय हो। हाँ भाई हमार पुतोहिया जहाँ रे सरपंच साहब, हमरा शौक है घरवा से निकाले के। चला तो हो गेलो ना, अब हमर गाड़ी मंगवावा तोहन के आज के बाद इनका जमीन में कोई छेड़छाड़ न करे लो। चनेसर जी तू अपन पुथु के आजे घर ले जा और मान सम्मान से रखा। अरे साहब तो हो ये गेले, लेकिन हमार बतिया कहलियो से एकरा पर कुछ विचार ना कैला है। अरे सोच समझ के दे दहा, इनको घर बनावे के बड़ी दिक्कत है। तोहर दामदा के दिक्कत है, हमार बड़का बेटवा के दिक्कत ना है। जब दोनों का इकट्ठा मांगता थी तो हम बेटिया खेतवा लिखा लिया कहला महाराज, तने हमरा बुद्धि सिखा रहा जी सब तो तोहानी आग लगा करके हमारे घर में धैले है। तोहानी अंदर अंदर पेट बना ले खनी के मुहमा बना देला है, जैसे जैसे कहा तैसे तैसे कनी करा तू। सुना ना भाई साहेब, चनेसर भैया तो तोहर बतिया के जवाब देवे कर का तुम शायद तू ध्याने ना देला, कहवे कर का तुम की 8 लाख रुपए इकट्ठा दे दा, हम दे दे हियो। हाँ भाई हम तो अभियो कर लिए कि 8 लाख रुपए इकट्ठा दे दा, दोनों भाई रख ले का इकट्ठा। 8 लाख रुपया काठा हो गए होती पर जमीनवा हो धनेसर चा, जरा तो हनिए बताई तो ये फालतुए ने बोला थी। सुना न बाबू, हमारे 1 लाख रुपये काठा बिकते है, हमरा ना बेचेला है जमीन, तो हमारे जमीनिया में जबरदस्ती करबा हा। ता तोहरा 1 लाख रुपया हम काठा काहे थियो, 3 लाख रुपया काठा काहे थियो, जा तोहरा हम 1 लाख रुपया आओ देबो, लेकिन घरवा तो ओकरे में बनाबो। राखा पर पैसा अपने भी बाबू, हमरा कोई जरूरी ना है, हमरा 10 लाख रुपये काठा घर जाते दिन कहा के बड़का तोरा 4 लाख में दे दियो ना, हम तोहरा जमीन ना देबो, बोल देती साफ सुथरा, और ज्यादा जबरदस्ती करबा तब थाना पुलिस हो तो सुन ला कान खोल के। ता कौन जमीनवा लेतो ने सेकरो हम देखे ले हियो कैसे जमीनवा पर चढ़ जीतो से। सुना न बाबू, हम जमीनवा बेच के निकाल जबो, जे लेतो सही तो आराम से बोनरिया मारतो रंग से, तू कुछ कर भी ना पैबा, हमरा से जे रंगदारी बतियाला बाबू। अब एकरा चलते चाहे तू जे करा, हमनी कोई परिवार एकरा साथ नहीं देवो। जब हम खेत तोहरा लिखिए दिलिए भाई साहब तो ओकरा पर दावी करके हम का करबे। अब तू खेत के तू रखा चाहे केकरो ही बेदा, ओकरा से हमरा कोई मतलब ना हो भाई साहब, ना कोई लोभ हो। काहे ला दावी करबे, जब बहन के नाम से लिखे दिली तो अब दावी करे से कोई फायदा है। हाँ बहन हाथ उठा करके दे दे तो अलग बात है, लेकिन जबरदस्ती नहीं, हम सवासिन के धान नहीं खाइल चाहिए। बस बस यही बात तो के मुंह से हम सुनल चाहत हरियो कहिए दिला। हम तो कहिए कि पूरा परिवार मिल करके खेला खेल रहा है, लेकिन ना जब एगो टांग अड़ा जबरदस्ती तो जरूर फरियाना हमारा फर्ज है, हम फरिया लेवे। चल गाड़ी के चाबी दा समझे साहब, हम चला लियो। यही बतिया तो तोरा हम कहना से समझावल चाहे थियो भाई साहब, लेकिन तू समझा कहाँ। तोहर जमीन हो तोहर कानून बना हो, जबरदस्ती कोई काहे घर बना लेते, जबरदस्ती के अब जमाना है, तू कोर्ट से केस करा। बस चुप रहा भाई साहब, बड़का बाबू बोल देलथिन तो उतना हमारे दिमाग में आ गया। अब हमरा तोहने से कोई मतलब ना हो, हमार जमीन है हम समझ लेवे। बाजी फिर हम 10 पंच में हाथ जोड़ करके बोले थी हमरा जमीन से कोई लोभ न हो। जिस दिन हम बहन के नाम से जमीन लिख दिलिए बाजी, वही दिन हम जमीन से हाथ काट दिलिए। अब हमार बहन जमीन रखे चाहे बेच दे चाहे काला चोर के दे दे, हमरा कोई मतलब न हो। चुप रहा बाबू, सब हम समझ गेलिए। एके बात से ना आदमी पकड़ा जा है कौन चोर है कौन बदमाश है से। हमर जमीन है, हम समझ लेवे कौन का करते से। चला चबिया दा, चलाइयो, चला सरपंच साहेब। अब दोसर तीसर ओकरा में कौन का कहते भाई साहेब, तोहर जमीने हो जे तू का बाहर से ही ने होता है। अब देहिया के जोड़ के जवाना रह गेला है, हमरा से ज्यादा कोई जमीन के बारे में जाना है। हम गाँव भर में सबके प्लॉट बता दो केकर कहाँ हो से। हाँ सही कहा हो, मुँह जवानी बता देता तू कि किनकर खाता प्लॉट कितना और कहाँ हो से। देखा भाई साहब, तोहर लड़ाई हो, तू अपना हिसाब से लड़ा, हमनी साथ नहीं देबो तब ने कहवा पुतैया के आजे ले लीजिए भा। एक बात आओ भाई साहब, हमर लड़ाई से तो लड़बे करबै, अपन हकबा तो नहीं छोड़बै, लेकिन काल चल के तोहर बच्चे बदल जतो तो हम केकरा भरोसे लड़बै? पहले बुलावा ओरा। हाँ ये भी बात तोरा कहना ठीक हो, पुतोहिया के नाम से जमीन हो, कल चल के कहतो कि भाईवन के नाम से लिख देबै तो तू का कर ले, मैं तोर कुछ चारा चलता। एक काम कर, अभी बुला के ओरा पूछ ले। ओ ऐसे कैसे होते भाई साहब, अब ओकर गार्जियन तो हानि हो गला, अब जे तो हानि कहवा से ही न सुनता है। अब तोहरा कैसे थोड़ो न होता है, अब बच्चिया का तो से न होतो, अब ओकर मन में का चल रहा है, 10-5 के बीच में आके कह देते से न बढ़िया रहता है। बोलावा आगे मैवा रूपा के भेजी। और नंदोसिया ना होगे, नंदोसिया ना लोगे। नंदोसिया लगा नहीं ले मैं वाह, नंदोसिया ठीक है, बापे बड़ी रौड़ है, देखा ही कैसे कैसे बोल रहे है। बोल रहे ऐसे लगे थे कि प्रधानमंत्री है, चुपचाप ओकरा में घरवा बनाओ, बनला पीछू का कर लेते ही। बोल बेटी, भैवा कहो कि हम 4 लाख रुपया देवे लेकिन घर ओकरे में बनेबा। अब तोर नाम से जमीन हो, तोर का विचार हो? हमर का विचार रहते बाजी, अगर हमर भाई बाप 50 लाख रुपया भी देता थिन त हम बिना सास ससुर के मर्जी के खेत ना लिखबै। अगर हमर सास ससुर कह देता थिन कि फलना के फ्री में लिखेला त हम फ्री में लिख देवे बाजी। हम 10 समाज में 10 पंच में हाथ जोड़ करके बोली थी। बस त तोर मुँह से ही हम सुनल चाहलियो, ऐसन में काल चल के बदल ना जी हैं। बदल कैसे जीवे बाजी, बाप माँ हमर जौन घर में धर दिल थी उ घर के हमरा धर्म निभाना है ना। एगो कहावत है ना बाजी कि बाप के घर से डोली निकला है, ससुर के घर से अर्थी। अरे बाप रे बाप, कितना दूर के बात बोल दिल को तोर पुथू से समझ में आ रहा हो चनेसर भाई, दिमागवा काम कर रहा है। चले चल चुपचाप घरे चला नहीं तो आगे बढ़ा, रोडवा पर गाड़िया लेकर के आई तो। पूरा लोभी आदमी है, देखा ही 3.75 लाख रुपया देवे ले कहा दिल थी, तैयो कहे नहीं देवा, 8 लाख रुपया लेवा। लोभी है तो का कर लेता है, केकरो लूट लेता है। 4 लाख रुपया देवे ले कहे था ना पहुना, वहू पैसा ना दा, वही पैसा से चुपचाप घरवा बनावा, जे होते से देखल जाता है। घरवा तो बनावे करवे मायवा, लेकिन कोई हमन दने बोला हथिन, सब ओरे पास घींचा हथी, बुढ़वा बुढ़िया भैंसुरा गांव घर टोला टाटी सब इनके डांटा हथिन मायवा कि तू ही गलत कर रही है। कल जाना है चूना उना गिरा रहा हल खेतवा में से, ओने से भैंसुरा से पटाक पटाक के इनका मार के हम ऐसे चिल्लाइत हलियो मैवा, टुकुर टुकुर ऐसी खड़ा होकर के बुढ़वा देखे था, लेकिन टस मस ना होले कि हाँ हम जरा छोड़ा तो दिया। फिर धनेसर बाजी आयल थुन त छोड़ायल थुन, ऐसा ऐसा तो खेला खेला थी बुढ़वा बुढ़िया मैवा हमरा जोरे का कहिया। सौढ़ शरीर पोस लेल के हमर दांदा के मारा है, मुँहे में आज्ञा लगा देवे चिन्ह के ना उ हमरा। अभी ससुरा ससुया भैंसरा गोतिनिया सब एक गटी होइल हथुना गे, त कहानी की गोतिनिया हमरे देने से बोला है तो वही घड़ी ओनिये से हो गलो है। भौजाइया बोले के आज बोला ना है बाजी कि तोहानी खेत वाली करके गलत कहनी है, हमनी रहबे कहाँ, लेकिन जाना ना भाईवा कितना हाथ छूटा है, तुरंत मारे दौड़ा है तो बेचारी डर से चुप लगा दे है। छोड़ा हटावा न पावना, 4 लाख रुपया तू ओकरा देवा से रहा बढ़िया है कि दूसरा जमीन खरीद ला, 4-5 लाख रुपया हमका घर बनावे लायक जगह नहीं मिलते ने। रोडवा पर नाय कोई बेचले चाहती बाजी, हमरा ही जमीनवो बड़ी महंगा हो गले है, 5 और 6 के रेट में तो धन खेतिया बेच रहा थी। कहा कुछ जहाँ कह देते कि जमीनवा हम बेच रहा है तो हमरा इतना दलाल पैदा हो गए थी ने बाजी कि 12-13 लाख रुपये तोरा लूट लेता थी जैसन जगह पर है। चुपचाप पहुना आँख मुन के ओकरे में घरवा बनावा, का कर लेते उ बनला पीछू। करते कुछ मैया, लेकिन देखे तो ना हाँ कैसे कैसे ड्रामा कर रहा थी हे, बने देता थी तने। देखा देखा ने एगो कहावत है कि जोरू जमीन जोर के न तो भाग छोड़ के, कहने जेर करवा तो दे दो पैसवा जे कहला ऐसे दे दिया है। देवेला तो कहे था ये हे बाजी 3 लाख रुपया के लथिन हल, 1 लाख और बढ़ गेलथिन 4 लाख दे तब ने। देखा कैसे कैसे फाड़ बहांदा है ओकर ससुरा। हाड़ बाने से कपार हो जीता है, हमरा ही कितना हुआ लाठी चलावे से हम देख नहीं लेबे और कौन खेतवा ले लेता है, कब्जा होवे देवे है ये ना हम। चला चलन बाजी त घरे चला। काहेला घरे लेकर के जाए बहा, देखे था हिये कैसे टिंगुर टिंगुर के बुढ़वा बोले था, घरे लेके जाए तो धाई लड़ाई हो जीता। तो हानि चल जा बाजी हिये से, आओ कहले जेबा घरे बेइज्जती होवे। ठीक है काहे थो पहुना, तोहर बाप माई हाथू बदमाश झाँव झाँव नोचे लगता थू, हम कहीं लड़ाई करे आइलिए हे। ले बेटा एकरा में खाए पिए वाला सामान हम ले ले जो। देखिया पहुना अपन हिसाब से काम करिया, कहा कि घड़ी सबे गटी होइला थू तो मारपीट भी कर सका थू और कतो करवे कैल थू है, तो जरा सोच समझ करके काम करिया। अरे होते होते न तो नहीं होते का करवा का जान दे दवा हा, अब नहीं देते तो ओकर संपत्ति है तो। ठीक होता जाए, अब कौची कहियो जरा ला बोलियो से तो कमो न होलो और कुछ बोलो तो ना कैला विशेष। कौची बोलिए बेटा, आदमी इंसान नियन बात करे तब ने, देखे थला कैसे हेमान नियन बात करे थला, कहा कि 20 लाख रुपया भी दे दमा तो तोरा हम जमीन नहीं देबो, तो कौची ओरा कह सकला है, अब ओकर संपत्ति हो नहीं देतो तो कोई जोर जबरदस्ती हो। हाँ बाजी अब ओकर संपत्ति हो गया त नहीं देते त का कर लेबे, दूसर के संपत्तिया में जोर जबरदस्ती है। टांग तोड़ अले ही देखा का जनी दे दे। ठीक है बाजी निकला ना तो फिर तो हानियों के लेट हो तो जाए में। ठीक हो चला यो बेटा, खुश रहा खुश रहा, चल चले ने। लगा गाड़िया ले ले चाल गेल थी, पंचायती हो गले बड़की, का फैसला होला? गाड़िया ले ले चल गेले, चाबिया खानी देल थी तबे न ले ले चल गेले दीदी, का फैसला होले से हम ना जाना हियो कुछ, अभी खानी आयल थी हे। हमरो बुढ़वा गेल थी पंचायतिया में बिना खाइले, खाली माठा भोरे भोरे पी करके गेल थी हे। छोटकी भी गेलो तोर तो जिताथी ना दीदी, ये खानिए से लड़ाइया लेते, खाने न जिताथी तो कैसे होता है। मार छोटकी चमक चमक के बोले थे लाई मैया के बोलेबा बजिया के बुलेबा तब पंचायती होता है, कहीं आयल थी कि ना माय बापा। तो का कर लेते माय बापा, खाली फालतू के बहनी के ससुरारियों से उदवास रहा थी कि केरो जबरदस्ती संपत्ति लूट ले में तो तोरा लूटे देता। देखा ससुराई सब आते आती लगा पंचायतिया हो गई खाता। जरा एक लोटा पानी लाओगे? Oh, no. खाली तो हानिये सब आवे था हमें और रूपा। रूपा के गाड़िए पे ले ले चल गए बेटी, का करिए धीवा के 5 गो सड़ी वो न दिलिए, जैसे हमर पुतवा अइले वैसे ही चल गए। Oh, no. का करवा हमें फिर रूपा कहनो ना ताय लेवे देवे ले तो जिंदगी भर हाइये है, ससुरा पहुना दोनों थे बाजी, कोची फैसला होला? होले फैसला आ कोची होते, जैना तोहन कहतन कि गड़िया काहेल रखही, गड़िया रखली तो कितना काम करके देखनी, बमकल समझी आये पंचायती करे, आ पंचायती में गलती मान के भी पुतोहियों के लेकर के गले, नहीं रखती होल गड़िया तो समझी आवे जालो, मजाल नहीं लो कि हाँ तो पंचायती करे वो। घर आ गए औचट में से कि सरपंचवा और गाँव में बास करे होते कि हमार गाड़ी ला करके दे, गाड़ी ला करके दे, से चले लो कि सही कहीं ऐसे वो आवे वाला हलो गाड़िया न रखी हलता। Oh, no. जा ही अब हमहू हो भोरे खाली 2 गिलास माठा पी करके हम गेलियो हाल, बाडी कास के भूख लगल हा। भोरी ने हम तोहरा काहे थालियो कि 2 रोटी खा ला बाजी, पर पंचायती में जारला कान कितना लेट हो तो कहा कि इतना भोरे हम खाइया, आई हड़ी कहा कि हमरा भूख लग गला। Oh, no. चल चले ने अब हिया का करबाही, भूख नहीं लगता है, देखे नहीं कितना बाज गेला, चल। आप बाबू साहेब उ जमीन में कुछ भी करे तो हनी के कुछ नहीं बोलना है, बुढ़वा कह के गेले कि अब हम समझ लेवे तो ओकरा समझे दही, का करते नहीं करते ओकर जमीन है, तो हनी के कुछ नहीं बोले ले हो। Oh, no. हमन तो चूचा फाइये ही हो, सब बाबू साहब नाक लगा करके धरका है, इतनो कैला पर कहने समझा है कि नहीं समझा है। तोरा से जिंदगी में नहीं समझते हम बता दे, ओकरा वही समझते जेकर खेतवा ऐसे ही, तो हनी चुपचाप रह। हमानी अब नाय कुछ बोले जीवे चाचा, जेकर खेत है से अपन बोलते तो बोलते नहीं, तब हमानी नाय कुछ बोले जीवे। घर बना ले तो बना ले, हमानी अब रोकू नहीं जीवे। दूसर के माथा के मोटरी हम कायल ढोइए बाबू से तो बताओ, ओकर बोझा है ऊ ढोवे, का करते नहीं करते सेकर मालिक हम थोड़ू है। ओकरा हम कह के चले लिए थार थुर के, वो अपन समझे। अब जायो बिनेश्वर भाई, हमरो लेट हो रहा, भैंस खोले ले हो। हो गए चने सच्चा फैसला, सरपंच साहब के गाड़िया छोड़ा के लाइनी। लैलिए ना, तोरा चले के लिए पंचायती हम तो चलबे न कहीं था। टाइमे ना लो चाचा, कौची खेतवा के पंचायती हो गला लाइनी पुतोहिया के। लैली नहीं पुतोहिया के खेतवा के कहाँ फैसला होले रे, कहथिन कि तोहरा लिखलियो तू समझा, और बहन के छोटका बेटवा उनखर ओरा में घर बनावा जाती, का करिए हमरा तो कुछ समझ में ना आवे। नहीं समझ में आवे थे चाचा तो बेच के निकाल जो, काहे ला माथा पर के जंजाल रख ले हैं। तो हानिये के तो कौन दो दलाल कहा लो कि 8 लाख रुपए 10 लाख रुपए इकट्ठा बेचा देबो, तो लाओ ने बोला करके हम बेच के हटा दिए। बात करा यो रुक, दिनवा घर ही हाव। हाँ घर ही हाव, जाही ने। बहन के बीच रस्तैया में मेहरारुआ के छोड़ करके भागनी, अब ई घड़ी ले लियो तब फुसुर फुसुर बतियाए में ठीक लगा। हाँ त कौची कहें कि नहीं बतियाए, छोड़ ना बतियाई। नहीं बतियाई त दोनों में से एको के मन लगता, क्रिया खा करके बोली तो मन कैसे लगते जी, घर दुआर माई बाप भाई भौजाई गांव घर टोला टाटी सब छोड़ करके अली है इनके पर ना, अब इनके से ना बतियाई तो कैसे मन लगते। मान गेलियो, एकरा चलते उतना सब के छोड़ देनी ने, एकरा में का खूबी हाव। बहनी से पूछिया हा ने कि बहनोइया में का खूबी हलो दीदी जे हमनी सबके छोड़ के चल गए नी। बहन के उल्टा छुड़ा पेल देना हमरे, अब नहीं बोलबो तोरा से। कहे थियो दीना की बाजिया कहे था लोग खेतवा बेचेला, कौन दलालवा जाहि ना बात कैल को हाल, बात करी ना ओरा से। सही कहे थे बेचेला, बात करिया। हाँ कहीं नहीं, अभी तो कहलकौ कि बात करे कहीं बेच देबै, कौन ओकरा से लड़ाई कैले चलते। चल ने लगावा ही है। हाँ मंटू भैया प्रणाम। खुश रहा कुटुम, आओ कहा का समाचार? का ठीक रहा तो जे करेला से तो ठीके करेला। कही थी कि बाबूजी कही थी खेतवा बेचेला, तो बेचवा दहा ने। बेचवा देबै, पार्टी लेकर के आइयो। आवा बेचेला है तो सामना सामनी बात हो जीते। ठीक हो, पार्टी तो आजे फोन कैले हले जी कि का फैसला होले, आवा 1 घंटा में लेके। ठीक हो आवा। कौची तो हनी लनफन कर रहा है विकास जी। तू काहे कनवा छान नहीं, खेतवा बेचे तो ससुराल आवे तो ग्राहक आओ कुची। के ग्राहक ला रहे है? ग्राहक ला रहे आदमी आओ का जानवर लेता है, रोज रोज तोर भाईवा नौटंकी कर रहा हो तो बेच के हटा दे है। हम ऐसन बीच मझधार में पड़ल हियो ना विकास जी कि का कहियो, खेतवा नहीं बेच देबै त सास ससुर से विरोध, अब बिक जितै त भाई भौजाई से विरोध। हम जिंदगी भर नैहरा में मुंह दिखावे लायक न रहबे, समझा है? त समझा कोची, त जहिना देलथुल कहेला खाली नाम करेला त दे दे खनिये के। ई तो पार्टियों के बोला करके हमानी बुढ़बाक बन मदीना ऐसे बोला हो रे, एकरे नाम से जमीन में हो लिख तो भाई ना। जा करके का दही मलिकवा के कि पुतोहिया ऐसे ऐसे बोला हो, तू पार्टी बुलावे कहा है त कैसे बोलायू पार्टिया के? जा हियो कह दहियो आऊ का। नहीं नहीं विकास जी काहेला कहबा, हम तो हन के कहलियो कि उनका जे मर्जी है से करे दहा, हम काहेला रोके जीवे। तब फिर बोला ही काहेला, चुपचाप रहा चल हो। बात होलो चाचा, कहलको कि एक आध घंटा में आवा ही आओ, कितना रेट रख ले हो? तो हानिये तो कहे था कि 10 लाख रुपए कट्ठा कहे था, 8 लाख रुपए कट्ठा देते तो दे देवे, उतना मैंने 10 कट्ठा जमीन किन लेवे। बढ़िया दिमाग लगनी चाचा, उतना मैंने 10 कट्ठा आराम से हो जीतो। एहो फागुआ वाला खेत बेचे तो ना हो तो ओकरे वाला ले लेने। अरे पहले पैसवा वही हाथवा में तबे न रे, बेचे के तो बस साढ़े माह तो हमारा आर्यन बेचे थे, लेकिन चीजवा हाथवा हाथवा था। अब आवे ला कहवे कैल को एक आध घंटा में घर ही रही यहीं। ला मैया बात कर तो। हाँ बोल बेटा, का समाचार है? हाँ प्रणाम पापा, कहे थी ससुरा खेतवा बेचे थथुन, आज पार्टिया रहले पैसा देवेला। बेचे थी तब बेचे दे ही बेटा, हमनी का कर सकलिए, उनकर खेतवे है ता। पंचायतिया में भी यही बात नहीं होले हल कि तोहार खेत हो चाहे तू जे करा। पापा जमीनवा बेच देवे त कैसे भैया भौजाइया के मुँहवा देखेबे पापा, जिंदगी भर के लिए नहीं हरवा से चिन्हा जीवे। बेटी जहाँ तोरा हम हाथ धरा दिलियो तहाँ चुपचाप रह, नैहर के आशा मत कर। समझ की भाई भौजाई माई बाप सब तो नैहर में मर गेल थू, यही तू सोच ले बेटी। ऐसे काहे बोला है पापा, जब तक माई बाप बच्चा है तब तक कैसे नहीं हरवा भुला जीवे पापा। तब का कर सकना ही है बेटा, जहाँ कुछ बोलना ही तो फिर अबरी बुढ़वा घरवा से निकाल देता। भाई भौजाई केकरो होल है गे निकाल देतो घरवा से तो जिंदगी भर तोरा के ढोता। हमन बूढ़ा बूढ़ी के तो अपने दिन भारी हो बेटा, जे बुढ़वा कहा से चुपचाप सुन, बेचिए देते तो बेच दे, और हम जमीन में दे दिली है ता तू ज्यादा चिंता नहीं कर हिया के, हम अनिसोस बोल दिलिए है जमीन के बेचे दही। ठीक हो पापा, यही कहेला तोरा फोन कैलियो हल, और सब सर समाचार ठीक हो? ठीक कोची रहता गे, छोटका भाईवा ओसा ही करत हो, आज तो दू ट्रैक्टर बालू गिरैल को है खेतवा में। यही सब न सोचा ही मैबा, भैबा अरमान बनैले है कि ओकरा में घर बना करके रहबे, और ये सब बेच देता थिन त जे लेते से ओकरा में घर बनावे देते गे। ता तू काहे ले इतना सोचे था ही गे, जब अगला तोरा बारे में नहीं सोचे था ता तू ओरा बारे में काहे ले सोचा ही, तू पागल हो गना है, चुपचाप रख, जे करे था से चुपचाप करे दही। एक कोखिया के भैबा बहनी जन्मल ही तो नहीं सोचे बाजी। सोचमा ही तो तोरा सोचे से हो जीते बेटा, रख चुपचाप, पागल नियन तू कर रहना है। ठीक हो रखा ही हो माँ, तोर तबीयत ठीक हो? हाँ ठीक हो बेटा, तू टेंशन ना लिहा, रख दे। हाय आवे थियो ओती पर रुका, चली न बाजी पिपरा तराल हथी। दात तेरी पिपरा तर को जी कर जी यही बोलाओ न रे। आ दात तेरी के चला न हूँ मैं, धनेसर बाजी की बेटवा मंटू भैया हथी, कहा थी कि हुमा ना आएबो, हुमा आएबो तो रूपा चिल्ले तो कहतो कि देखा हमार खेतवा के बेचवावा हथी मंटू भैया, और सब घरे देने कहा देता थू तब बवाल नहीं हो जीतो। चल चल तोहनी बाहने आ गए ता ये पिपरा तर नहीं आवे, जरा फेकन भाई के बोलैले। आओ जल्दी ता हमनी जाहियो। बाम कल आवाई खाली फेकन भाई के लेकर के तोहनी आगे बढ़ने। ना न कल आज खेतवा में बालू गिरावे थो बाजी, कोची फैसला होलो पंचायतिया में? फैसला होले हाल से माने थे गे, कितना लड़ाई झगड़ा करियो ओकरा जोरे, जेकर खेतवा से कुछ बोलबे न करा है। फिर ऐसे कर रहे काहे फिर रूपा के घरवा से निकाल देते तो का करवा है? तो हमनी कोची करिए बापा, पंचायतिया में बुढ़वा का के गेले कि हमार जमीन हम समझ ले तो हनी के कुछ न बोले लहो, तब कोई घर बनावे चाहे तो महल बना ले तो हमनी काहे ले बोले जी, अब वो समझते अपन उकावे करके है ता। जब कहवे कैल के तो छोड़ दहा, कुछ करे उ आबरी ने कहल को कि बेटिया घरवा से निकाल देबो। ना हमनी के कहल कल खाली तो हनी साइड ना लिया, हम समझ लेवे त हमनी काहे ले साइड लेवे जीवे मैया। ठीके है त तोहन काहे ले बोले जीभा। प्रणाम भैया। प्रणाम आए जी, कैसे हो? तो आज फिर देखा लियो सालवा खेतवा में बालू गिरावे था को जी। ता तू बरोकर बने था कि खाली हमरा लिख दा हम समझ लेबै, ता तू समझा। वो कोई दिक्कत ना है, हम समझ लेंगे, खाली आप रेट फाइनल करके एग्रीमेंट कीजिए ना, उसको हम कल रोकवा देंगे। इका मालिक आते हथू बतिया लहा। प्रणाम बाजी, प्रणाम बाजी, चिन्हे था हा? खुश रहा ना है बाबू, चिन्हे तो नहीं हो। हम धनेसर जी के लड़का होलियो। अच्छा धनेसर जी के लड़का होला ना, मुठानमा से कुछ पकड़े थियो, आवा न बैठा नहीं से। आए बाबू, बापा अगुवाई करा तो नो बेटवा बरोकराई करा। का करवा बाजी, जब जैसन तब तैसन ले लाठी गवार जैसन, कुछ न कुछ तो कर ही न पड़तो। ठीक है, आदमी के जहाँ भी मौका मिले दो पैसा कमाए के चाहिए। देखी मंटू जी कही था तू कि फिन छोटका सलवारा में बालू उलू गिरा रहा है, नहीं मान तो बाजी। नहीं मानते हम तो बेच के निकाल जी, लेवला से लड़ते रहे कितना लड़ते से, हमरा का मतलब है। आप लोग का लड़ने का कोई जरूरत नहीं है चाचा, आप खाली जी के हमको एग्रीमेंट कीजिए और रेट फाइनल कीजिए और कुछ पैसा पकड़िए, बाकी हम कल जाके उसको काम रोकवा देते हैं। कितना हमरा जो लड़ेगा से फिर लड़ते रहेगा, हम फरियाद ना लेंगे, आप टेंशन काहे ले लेते हैं। हम अभी कह देबे बाबू, हम कब्जा करावे ना जेबो, हम कागज से फ्रेश जो लिख देबो, बाकी तू समझ का करवा से। ई समझ लेते हथिन बाजी, तू खाली रेटवा फाइनल करह ने, इनका नामा सुनते से थर थरा लगते आओ। ता रेटवा फाइनल कोची करियो, 20 लाख रुपया दे दा, चला लिख दियो 2 कट्ठा हो। देखा चाचा, हमरा उतना रेट में नया बात होलवा है, हमरा है जे कि मंटू जी 8 लाख रुपया कट्ठा कह के लैलथुन ने, अगर मंजूर होता 16 लाख रुपया में दोनों कट्ठा लिख दा, और नहीं मंजूर होता फिर अपन रखा, हमरा कोई दिक्कत ना है। अदूत मार देता है जे मिले तो से बेच बाच के निकाल, रोज रोज के लड़ाई काहे रख ले। हाँ जा कहते हैं तो 50,000 और बढ़ जा दे दियो। 50,000 रुपया हम आओ बढ़ा दे, लेकिन मंटू जी के जो कमीशन हो तो फिर दे दिया है, हमरा से नहीं मांगिया मंटू जी, जो हो तो से नहीं समझ लिया, फिर हम ना देबो। हट महाराज, तने तार पर से गिरना खजूर पर लटकना, फिर तो बात बराबरे होते जी। हम परिवारवा से पैसा मांगवाए, जे से अभी कर ला, हम तोरे से लेवो की। एकरा मतलब 50,000 कमीशन है ना बाबू। हाँ तो ऐसी कोई दौड़ा है चाचा। चला हटावा, कोई भी परिवार वे नहीं खाता है, क्लियर करा। तब मंजूर हो गए ना बाजी, अग्रीमेंट निकाल लिया है, कुछ पैसा पकड़ ला, 3 महीना का अग्रीमेंट रहा तो 3 महीना के अंदर पूरा पैसा दे करके रजिस्ट्री करवा लेता थू। ठीक है, तब बेचेला है तो मोम हम तक कौची है। चला था टोकन मानी धराइए, अग्रीमेंट निकालते हैं। ठीक हो तो बाजी, हमनी निकला यो महीना के अंदर में तोहर आधा पैसा पहुंचा दो, टेंशन न लिहा। ठीक हो जाने का दिक्कत है, ये 2 लाख देला ने। हाँ 2 लाख अगर मेंटवा पर लिखा ले तो 2 लाख न का काम है, देख ला। हाँ ठीक है, कोई दिक्कत ना है, जाने तो हनी। ठीक हो तो हमनी चला ही हो बाजी, प्रणाम। 50,000 रुपया बात बात में कमा गेला, हमनी के पियो खाए भर ना देवा बेटा। ऐसन बात है बाजी, ला 500 रुपया मुर्गा दारू खा लिया। चला सर। बहन के 1 लकड़ी मार ली तो 500 रुपया मिल ना, ना बोलती हल तो मिले जाता। ला चल अब हमनी दारू पिए। ठीक होले न फेकन भाई की कोई दिक्कत है हो? दिक्कत कुछ है, 16 लाख रुपया मिल गलो तो आओ कोची खो जाए, पूंजी लगैले हनी ओकरा में। कम से कम 18 लाख रुपए देता चाचा, लेकिन कब्जावा के चलते मुरा के लिए बहन के जो वैसे वैसे करे थी। चल बहन के ठीक हाव, 2 लाख रुपया काम मिलो तो मिलो, तोरा टेंशन तो नहीं न हाव। वो अपन लेल के ओकरा से फरियाते की का करते से उ समझाए। तू जीथी रोज रोज ओकरा भीरी लाठी चलावे, निकाल गेलो से बढ़िया होलो। हाँ ई जे होले से ठीक होले, रोज रोज माथा के टेंशन लगल रहा है। चला फेकन भाई। ए लड़का, तू हमको चिन्ह रहा है ना? नहीं चिन्ह रहा है तो बढ़िया से चिन्ह लो, हमरे नाम है ददन पहलवान। ये जमीन हम खरीद लिए हैं, तुम यहाँ से बालू हटवाओ और आज के बाद ये जमीन में छेड़छाड़ नहीं करना तुम, ठीक है? ताई हमार जमीन में काहे ला ले लेला भैया, गरीब आदमी के सतावा है। और जमीन हम काहे ला ले लेंगे यार, दूसर के जमीन के कब्जा करेगा कहेगा हमार जमीन वहाँ है। कल यहाँ से बालू हटल रहना चाहिए, हम काहे के जा रहे हैं? बोल के कौच जाए था जी, तोहार जमीन में कैसे हो गलो से रंगदारी करे था? अरे तोर मेहरारू हाव, जरा समझा दे एकरा, नहीं चिन्हा तो हमारा बारे में बता दे रहा। ए चलो जी। नहीं चिन्ही त का तू लाट साहब हता अपना लिए के हमरा लिए? अरे चुपचाप रहे ने, काहे भूख रहना है, तोरा समझ में आवा हाई कौन आदमी है, एकरा से हमनी पार लगमा। कड़ाही चपड़ा उठाओ चल घरे, बन गलो घर।